ಅದು ಕುರಿಮಿ ಸಗೊಂಡು ಧನ್ಯವಾದ ಮೇರೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಬೇಫುನಾ ಹಮಯಂ ಇತರು ಮಾಲೂಮಾತ್ ಕೆನೆಸ್ತೇನೆ ಜುಮ್ಲ ಗೊತೆಕ ರಾಜ್ಯಗೆ ದೀನಿ ಸಿಯಾಸತ ಕಾ ಬೇಗತುಂ ಮಿ ಸರ್ಕಾರಗೆ ವೆಸ್ ಅದಿ ಕುರಿಗೆ ನಶೀದ್ ಸರ್ಕಾರಗೆ ವೆಸ್ ಕೆಂಗುಳು ವೆ ಸಿಯಾಸತ ಕಾ ಬೇಗತುಂ ಅವು ಮೇರೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗೆ ವಾಕ ದಕ್ಕಾನ ಅಗನಕ ಕುರಿಮಿ ಸಗೊಂಡು ಧನ್ಯವಾದ ಮಿ ಮೌದು ಇನ್ಸಾಫ್ ಕೊದ್ದಿಮ ಬಡಾ ಮಿತಿ ಬೇಬಿ ಅದಾಲತ್ ಪಾರ್ಟಿ ಗೆ ರೈಸ್ ಅಶೇಖ್ ಇಮ್ರಾನ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಅದಿ ಎಂಡಿಪಿ ಗೆ ಫರಾತುನ್ ಶೇಖ್ ಹುಸೇನ್ ರಶೀದ್ debe funas mara ba ani kaising to agona fasha ganna gotum kurum sama debe funas tanna debe funas argument deni hama evvara ka waguta hema debe funas waguta kame hittema hama handan ko arwamu furutම swala gotum debe funas tanna wada benu wani dini siyasat nuniya dinu kankan rajye ga onnan jehenikama debe fun deke wada ganna wani kon gotakatto nuni sarkaruga dini siyasat himelin jeheni kihinetto furutම imran بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على رسول الله بعد هذا شك وسنه ديه راج්‍ය की सत्तेन सत्ता इस्लामी कौम नोस्तेक एतंग हरकुन सोरे फशिगिन राज्य वनी इस्लाम दीनुगे अलिकमुगे तेरिया वदिगिन गोस्सा आदे हेंकम दीह राज्यगे होरिहा सियासतके बट्टम वे बिनावेगे वांजहेनी इस्लाम दीनुगे मथिवेरी उसूलतग मच्चा अगुन में राज्यगे होरिहा कंततकेगा इस्लामी उसूल तक इस्लामी रिवेति मनहज बेलिंजहेन ए रियाय कोरोंजहेन आदे एगोतुगा गोसिकम वानम एई फागति मुज्तमा का वेगेंदान अल्लाह सुब्हानहु व तआला गे रोहिवोडिगतुन दिबिफावा अदि ए इलाहुगे ओगावंते रिकमा एकुगा देमि उन्न मुज्तमा का वान ए मुज्तमेगे मेदुगा अम नमांकमा सुल्हरिकमा उफारिकमा फागतिकमा हिंहिम जहुन्ना आदे इस्लाम दीन बेलुमे नति दीनुगे मतिवेरी उसूल तक अड़ालुमे नति गौमुगे सियासत बट्टन को बिना कोर फशाहकम वानम एबेगे मेदुगा देकोलेरिकम रोलिवेरिकम फितुनेरिकम अदि हालुगे जुहुमा निकमेतिकम तदुमडकम बलिवडकम फेतरिगंदा एहमिमा अल्लाहगे बिमग्ग दिरि उले अल्लाहगे अळुतकु एबामिंगे सियासत बिना को बट्टन कोरन जहेनी इस्लाम दीनुगे मच्च रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दस्कोद्दे वाफा उसूल तग मच्च आदे मिगोत सियासत बट्टन वेगे दियुं एई अदात पार्टीगे मकसदकी एगोतुगा अदात पार्टी मसिगे कोरमदनि हुसैन रशीद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह इस्लाम दीन अदम इमरान सैदाल फदान राज्य के बिहुस इस्लाम कानूनी गोतु इस्लाम दीन बुनारवा इस्लाम दीन इबादे एतम बायतक एक तरह अलकमा अकीदाया अखलाका मुआमलाता अद मिंगोस फस बायकनो हतर बायक इमर बसवा बसवा मी तरह का बड़ बायक मियति अखलाक इंसाना के दिरुंगे बायत माइशत के बायत मी कोम इंसान का नो तो कोम मुस्लिम का मी का गोलिफा कंदत्ता बाइक कंदत्तंगे बहुरी सरकार गोलिफा अनेबा कंदत्तंगे बहुरी मुस्तमा गोलिफा अनेबा कंदत्तंगे बहुरी फंडियार गया गोलिफा मिहिंगोस हुन्ने रुगा कोम्मे गोतकबिस मुस्लिम को दिरि उळे रुगा मुस्लिम को दिरि उळे जेहेनी इस्लाम दीनुगे गिवन